मैं खा हों, तहन मछरी ह जाके मोर नरी कर जाके से ठाड़ हो गे। एक गिलास पानी ढोकम ढोकम पियों, तहन कांटा अपन थोथना ल ओरमा दिस। पर हमला का करना हे? ए साल बने से कोई सगाई से ना, मैं जमाई दूँ ए साल बिहाव ला। ज्योति के बाबू, हाँ। ज्योति में ते खर्चा नहीं करबे ते झन करिहा। हाँ, हाँ। लेकिन मोर एक झन आँखी के तारा मोर ज्योति बेटी में, हाँ। खर्चा करूँ ज्योति में पढ़ा के रहूँ मैं हवा। अइसे तोर विचार हे? हाँ। बाबूजी, का होगे तुमन, काबर झगड़ा होगे? ज्योति, हाँ, माँ। तोर बाबूजी के कहीं नहीं ज्योति, तोर नहीं पढ़ाने से करके शादी के बारे में सोचत हे ज्योति। बाबूजी नहीं पढ़ान कथे? हाँ। ये ते का करस बाबूजी? अरे मैं बने कहात हूँ, पढ़ई लिखई में नहीं होय बेटी, पढ़ई लिखई के साथ साथ में आदमी ला व्यवहार ला, संस्कार ला घलो सीखे लागथे। हैं? आज तक से न एक ठन पोतरी ल धर के लिपे ल सीखे हन, न बाहरी ल धर के बने सन बाहरे ल सीखे हन बेटी। हैं? जब ले आज रायपुर ले होगे, देखत हों तोर माँ सन भिड़े हो, एती खसकात हो, ओती खसकात हो, इही बूता चलत तुहर मन के, हैं? सुनत हस? तोला पढ़े के विचार हे ना? हाँ, बाबूजी। मैं प्राइवेट फॉर्म डाल दूँ, प्राइवेट परीक्षा दिला लेबे तें, ठीक हे? ऐसे ना? हाँ। चल ठीक हे बाबूजी, मैं प्राइवेट कर लूंगा। है ना? हाँ, बाबूजी। हाँ, माँ। तोर बाबूजी प्राइवेट परीक्षा दिला लेबे से कहाथे ज्योति, ते ओकर बात ला मान गे ज्योति। हाँ, माँ। ले का होई ज्योति, कहाथे प्राइवेट परीक्षा ही दिला लेबे ज्योति। चल ठीक हे माँ, मैं प्राइवेट ही कर लूँ माँ। हाँ भैया। हाँ माँ। ए ज्योति के माँ। हाँ। अरे गोठे गोठ में मोर सुरता भुला गे रिहिसे। ए, का बात के? अरे संगवारी मन मिले रहिन चौक में बतात रहिन। हाँ। दाऊ जी तुहर रहे डहन बिकट बेंदरा हे गा कहिके। अब्बड़ बेंदरा हे का जी साहब? एक काम कर तो। कैसे? वो सुखलाल ल बेंदरा कुदाए भेज जल्दी। हाँ, वो ले भेजत हूँ। तुरंत बताओ ला। आइए बाबू। या, का होगे भौजी? बाबू, हाँ। तोर भैया कहात रिहिस हावे, हाँ। वो जो अब्बड़ बेंदरा उतरे कहात रिहिस गा, रहेन में कुदा का जते से कहूँ गा। अच्छा, वो फर्री प्लाट डहन वो? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, ले ठीक हे भौजी, हाँ। मैं जाए बर जावत हूँ। हाँ। अब भरोसी ले मोर बर मंझनिया के बासी ला देबे रे भाई। ऐसी? हाँ। ले का हे बाबू, ते अखबार बासी धर के मैं आवत हूँ यहाँ। हाँ, हाँ। जल्दी जा बाबू। ले ठीक हे। मोर भाखा संग दया मया के, मोर भाखा संग दया मया के, सुघर हवे मिलाप रे, अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे, अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। मोर भाखा संग दया मया के, मोर भाखा संग दया मया के, सुघर हवे मिलाप रे, अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे, अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। चलो दोस्तों, मैं ठहरा एक सुपरवाइजर, और सुपरवाइजर तो कई साइट का होता है, बट मैं एक प्रधानमंत्री सड़क योजना के तहत एक सुपरवाइजरी के काम करता हूँ। और मैं ठहरा मोहला मानपुर जिला से, और मेरा आना हो रहा है राजनांदगांव जिला। बट I don't know बाबा, इस एरिया में मैं पहला पहला बार आया हूँ। अब मैं तो एक राणा खुज्जी ग्राम है, उस एरिया में जाऊंगा, बट देखा नहीं हूँ, सामने कोई बंदा मिल जाए तो जाके पता कर ही लेता हूँ। चलो फिर सामने चल के देखना चाहिए। अरे यार, इस साइड भी कोई दिखाई नहीं दे रहा है। अब जाकर पूछूं तो पूछूं किसे? अब भाई, वो का कर रहे हे रे? गरवा ल खावत हे रे। ओ, एक टोपी वाला भाई साहब दिख रहा है, आवाज लगाता हूँ। अरे भैया, एक्सक्यूज मी। कौन है भाई? अरे यार, कम यार बाबा। हाँ। अरे नमस्कार। अरे दूरिहा नमस्कार कर जी। अरे क्या हुआ? अरे कोरोना भागे च नहीं हे। ओ, तो सुन रहे हो जी? हाँ। अरे यार, ये कौन सा गांव है यार? वाह रे साले, आँखी के अंधरा, आँखी में चश्मा लगा ले हस, हमर गांव में आके पूछत हस। अरे यार, पहला बार आया हूँ इस एरिया में। अरे हमर गांव में ओकर पहुंचोगे तो बड़े जा बोर्ड में लिखा हे। अच्छा, क्या लिखा है? ग्राम पंचायत राणा खुज्जी ओ। आपका हार्दिक अभिनंदन करती है। तो ये हाल है मेरे साइड का। तो जी। सुनो भाई साहब, हाँ। आप मुझे पहचानते हो? का तोर तरवा में लिखा हे? अरे यार, इतना क्यों डांट रहे हो मुझे? हाँ। अरे यार, मैं एक सुपरवाइजर हूँ बाबा। वाह, ये सारा बेटा हा सुपा वाला हूँ कहा। क्या सुपा वाला? हाँ। अरे सुपरवाइजर हूँ बोलो जी। अरे उही तो महूँ कहात हों जी, हाँ। मने जात के तुमन कंडरा हरो। अरे यार, वो नहीं बोल रहा हूँ। हाँ। जो आपके गांव में सड़क बनने वाला है ना, हाँ, हाँ। अजी, उसका मैं सुपरवाइजर हूँ। अच्छा, वो डामर रोड काम करइया जी? जी, जी, जी। अच्छा, अब जान गया साहब। तो सुनो ना यार। हाँ। आपके गांव में मुझे 6 साल का टेंडर लगा है। हाँ, हाँ। तो मुझे रहने के लिए किराए में रूम चाहिए था। किराया में रूम चाहिए? जी। मैं तोला फोकट में देवहूँ। I like it. हाँ। चलो बाबा, दिला दो। हमर गांव में, हाँ, सार्वजनिक शौचालय बने हे। देखो, क्या मैं उस सेप्टिक में रहने लायक दिखता हूँ क्या? नहीं जाने हो जी। अरे, उसमें कैसा बनेगा यार? सुनत हस साहब, हाँ। हमर गांव में एक ठन सरकारी भवन बने हे। अरे, कौन सा भवन? कांजी हूस हे, चल। अरे यार, वहाँ क्या मैं घास खाने जाऊँ? हाँ। अरे यार, मेरे को घर चाहिए था, मकान चाहिए था यार। अच्छा, माने तोला अच्छा खासा मकान चाहिए। मकान चाहिए था। सुनत हस साहब, हाँ, हाँ। मैं हरों दाऊ भा के चरवाहा। ओ। उकर यहाँ बहुत बड़े बड़े घर हे जी। ऐसा क्या? उकर यहाँ तोला मैं किराया में दिला सकत हूँ। अच्छा, मिल जाएगा वहाँ? हाँ। तो चलो यार, फिर दाऊ से मुलाकात करा दो। बिल्कुल। बट आपका नाम क्या है? हाँ, मोर नाम ले पूछे जी। हाँ जी, हाँ। मोर नाम हे चुकला। अच्छा, चुकला। हाँ। चुकलाल? हाँ। तो चलो फिर दाऊ से मुलाकात कराओ। चल साहब, चल, चल। चलो, चलो। ए, कहाँ गा? घर में हवस दाऊ गा? का रे? अति जल्दी आ गे बेंदरा कुदा के। अरे, काला बताबे गा। हाँ। मैं हा भर्री डहा पहुंचन नहीं पा रहेंव। कैसे होगे जी? मोला एक ठन सुपरवाइजर साहब मिल गे। कहाँ के सुपरवाइजर साहब मिल गे तोला? अरे, हमर गांव में ते नाप जोख होत रिहिस नी गा। अच्छा, नवा वाले? हाँ, प्रधानमंत्री सड़क। हाँ, हाँ, हाँ। तेकर साहब मिल गे। हाँ। वो साहब मोला किहिस, हाँ। अरे, किराए में मोला मकान चाहिए कहिके। अच्छा। मैं कहेंव, "ते काबर टेंशन लेथस जी? हाँ। हमर गांव के दाऊ कर बहुत बड़े बड़े घर हे, हाँ। उकर यहाँ चल के साथ में ले आहूँ।" अरे, तोला सोचना चाहिए, समझना चाहिए रे बाबू। हाँ। हैं? कोरोना के माहौल अभी बने ढंग से भागेच नहीं हे। हाँ, हाँ। कैसनो ये आदमी घर में ला घुसा देबे। अब कैसे करबे दाऊ जी? हाँ। हमर गांव भर के रोड ह सुधर जाही, साथ में ले आहूँ गा। अब चल, लई डरे हँव कथस ते ह। हाँ। पर एक ठन बात हे बाबू। हाँ। आजकल घर के महिला मंडल मन से सलाह लेना बहुत जरूरी हे। हाँ, हाँ, हाँ। एक काम करते हैं, हाँ। तोर भौजी ल बुला के ला तो। हाँ। ए भौजी। आई काय बाबू, का बात हे, का होगे? वाह, दाऊ तोला भीतरी डहन बुलात हे। आई, का बात हे ज्योति के बाबू? अरे सुनत हस? हाँ। अरे सुखलाल जात रिहिस खेत डहन। हाँ। अरे हमर गांव में अभी नवा रोड बनने वाला नहीं हे वो। बनत तो हे सियान, पर का होगे? ओकरे सुपरवाइजर बाबू से लेकर मुलाकात होगे। आई। अब ए सुखलाल वाला हमर घर में किराया में घर मिलही कहिके ओला धर के ला परे हे। ये तो हमर घर में किराया में लाने हे ओला। कैसे करबो भला? ज्योति के बाबू। हाँ। वो तो बढ़िया के बात हे ज्योति के बाबू। हाँ। बाहर के लक्ष्मी घर में आवत हे ना। हाँ, हाँ। लक्ष्मी ला आवन दे। माने तोर विचार ह जमी गे हे वो? हाँ, मोर विचार जम गे हे ज्योति के बाबू। हाँ। चार ठा रूम ह खाली हवे या। हाँ, का हाँ। होही रही जही ज्योति के बाबू? वाह। हमर भौजी हा पैसा के लोभी हे। वाह। आवत हे ते लक्ष्मी ला आवन दे। बाबू, हाँ। जे घर के सियानी करही, घर के लेन देन करही ना, खर्चा कतिक होथे ओला जानही, तुम खवैया हा। हाँ, माई लोगन मन ह बिकट जानथो भौजी। त बाबू, अभी महिला राज हवे बाबू, काला, हाँ, हाँ। चलाते हैं यार। 5000 रुपया महीना का हो ज्योति के बाबू। चल ठीक हे, तोर विचार हे, पर एक ठन बात पूछथों। हाँ। वो लइका के ना आदत ला जानन, ना आचरण ला, कैसन व्यवहार के लइका, अरे समझे नहीं हन, ओला कैसे घर में घुसा देबे बिना सोचे समझे? ज्योति के बाबू, हाँ। वह बाहर ना रहिया। हाँ। का होही ज्योति के बाबू आगे हवे, पर 5000 रुपया महीना का होला या। अरे सुखलाल, हाँ। एक काम कर, हाँ। तोर भौजी घला विचार जब जम गे हे, हाँ, हाँ। वो बाबू ल बला के ला मोर करा। हाँ, ए, कहा जी साहब? हाँ, सुखलाल। हाँ, चल, चल, तोर काम जमत हे। अच्छा, जम रे। हाँ, सुनत हस? ये हरे मोर दाऊ जी। अरे, नमस्कार दाऊ जी। नमस्कार, नमस्कार। दाऊ जी। हाँ। फिर सुखलाल तो बताए होंगे मेरे बारे में कुछ। अरे बता तो रिहिस हे आप ला दे, हमर गांव में नवा रोड बनत हे तेकर सुपरवाइजर साहब करके। जी दाऊ जी। अच्छा, आप ला किराए में रूम चाहिए? रूम चाहिए था दाऊ जी। बाबू, हमर घर तोला रूम मिल जाही, घर मिल जाही, बशर्ते एक ठन बात हे। बोलिए दाऊ जी। ईमानदारी के साथ में रहूं कबे, तब तो तोला हमर घर में जगह मिलही, काबर बेईमानी मोला जरा भी पसंद नहीं हे। बिल्कुल दाऊ जी। है ना? मैं बिल्कुल आपके घर में ईमानदारी से रहूंगा, ऐसा कोई बेईमानी काम बिल्कुल नहीं करूंगा। काबर ये क्षेत्र भर के आदमी मन मोला जानथे मानथे, हाँ जी। मोर मान सम्मान करथे। एक तो मैं धार्मिक प्रवृत्ति के आदमी हूँ, जी, जी। गोड़ हाथ ला बने सकेल के रहूं कबे, तब तोला हमर घर में बराबर जगह मिलही। बिल्कुल दाऊ जी। है ना? बिल्कुल। सुखलाल, हाँ। ते सुतथस बइठथस तेकर बगल वाले रूम ला देखा दे बाबू ला। हाँ, हाँ, हाँ। उंहचे रही हे। हाँ, ले चल जी। चलो सुखलाल। एदे वाला खोली में रबे। हाँ। अउ सुन ना, पियई खवई जमथे नहीं तोर से। अरे यार, मेरे से नहीं चलता यार। नी चले? नो। मैं हा जमाथों यार। हाँ। जब जरूरत होही ना, दोनों को जाम ना रचाबो साले ला। अरे ठीक है ना। हाँ, ले चल। चल, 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 चल। ज्योति कुमार। हाँ, सियान। अरे गोठे गोठ में मोर सुरता भुला गे रिहिसे वो। यही का बात के वो? अरे तोर मइके ले चिट्ठी आय, चिट्ठी। मोर भाई ला का होगे ज्योति के बाबू, मोर भाई ला। तोला का होगे भौजी? भौजी, तोर बाल खुला खुला वो। भौजी मोला दे देना, दे देना, दे देना भौजी, एक साग सेमी खुला दे देना वो। अउ जन गण मंगल अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। हाँ, के तो रोवई गवई हे। वाह, त अइसने काकरो रोवई गवई में घर मार देबे का? हमरे घर बिला रोवे गावे ला। वाह, भौजी मन हा एके झन रोथे त ठसा नहीं परे। हाँ। अब भौजी मन हा कोई दू झन हो जाथे ना, हाँ, हाँ, हाँ। मार अइसे कनिहा ल गभेड़ के धरथे, हाँ। अउ वइसे हाले के मजा आथे। हाँ, हाँ, लइया। अब एला कथों अड़ही ला। हाँ। अरे बात ला सुन ले, समझ ले। का? अरे रोए के लइक बात होही त रोबे भाई, हंसे के लइक बात होही त हंसबे। का होगे ज्योति के बाबू? मोर भाई ला का होगे? अरे तोर भाई का पथरा होही। बता ना। अरे तोर भाई के गुड्डू आज तक ठीक नहीं होता है। हाँ? मोर भाई के गुड्डू आहे ज्योति के बाबू। हाँ? मार मोर मइके में मैं जाहूं या। हाँ। मार गोड़ हाथ ला लमा के बैठूं ज्योति के बाबू। अब मार पेट ला मार ऐसे, ऐसे, ऐसे। ए देखा ना दबा। अही, त मइके में वहाँ लइका आहे, त खाली पीली इहाँ काबर चपकत हस या? ते कहली एकरे दबा के। तोला कहीं लगे बाबू, हाँ। हमन हा घर में रिहर्सल करत हन या। वहाँ वो रिहर्सल वाले, मैं बाप पुरखा पेट से कहिके रिहर्सल नहीं देखे हों। वहाँ नाचा पेका के रिहर्सल देखे हों, रिकॉर्डिंग डांस के रिहर्सल देखे हों। ये पहली बार हे, दाऊ घा वहाँ पेट से कहिके रिहर्सल हो। ज्योति के बाबू, हाँ। मैं मोर मइके जाहूं या। जाना है ना? हाँ। एक काम कर, बैग में तुरंत कपड़ा लत्ता डाल अउ तैयारी हो जल्दी। ले, मैं तैयारी होवत हूँ। अरे सुखलाल, हाँ। सुनत हस? हाँ, हाँ। हम तोर भौजी संग जात हन ससुराल छट्ठी खाए ला। हाँ, हाँ। खेत डहर रहे बड़कन बोआ हे। हाँ। खेत खार डहर रहे ला देखे के जवाबदारी तोर। हाँ, वाह। घर डहर ले जवाबदारी तोरेच रही। हाँ। अउ नोनी घला घर में हवे। हाँ, हाँ। नोनी डहर ले घला ध्यान देबे। बिल्कुल दाऊ। अउ वो सुपरवाइजर बाबू हवे। हाँ। ओकरो डहर तोर ध्यान देना तोर, ठीक है? हाँ, हाँ, बिल्कुल दाऊ जी। हाँ। हाँ, ले ठीक हव। हाँ। ज्योति, बेटी, हमन तोर बाबा का छट्ठी खाए बर जात हन ज्योति। हाँ, माँ, छट्ठी खाए बर जात हो? हाँ। माँ, हमू जाबो ना माँ। ज्योति, हाँ, माँ। तोर बाबूजी के कहना हवे ज्योति, ज्योति बेटी घर में रही अइसे करके कहत रिहिस या, हमन तोर बाबूजी संग जात हन वा। है ना माँ, हमू जाबो ना माँ। बेटी ते हो। बाबूजी, हमू जाबो ना। अरे, ये दे 25 तारीख के तोर ममा गाँव के मंडई हे, तोर चाचा संग दोनों झन चल दूर भाई। अइसे ना? हाँ? लेके जाओ ना। तो घर ला देखे लागही रे। बोले देखे लागही रे। त भौजी थावे का गा? ये दे बाबू महू जात हूँ। त तुहू थावत का गा? ए हा जाव त तोर भौजी जाही मोर संग संग गाड़ी में। अच्छा, माने घरे भर तुमला डिस्टर्ब करत हे। त? मोर बात मानहू त माय पीला चल दू। कैसे रे? एक काम करो। हाँ। मार वहाँ तुमन झगड़ा होवत हो। हाँ, हाँ, हाँ। घर ला, घर ला दे झोला म धर ले। आशीर्वाद घर ला पथरा ढेला झोला म धरबो। मार तुही मन झगड़ा होवत हो, मैं कहूँ, ये कहीं, वो हो। ज्योति, हाँ, माँ। ये दे सामने मंडई आथे ज्योति, मंडई में तो चाचा के साथ में चले जाहू बेटी, अभी हमन जावत हन या। ऐसे ना? हाँ, ज्योति। चल ठीक है माँ, मैं मंडई चले जाहूँ माँ। ज्योति, हाँ, तो माँ। चाचा के साथ में हाथ बटा लेबे ज्योति, काम बुता करे बर लगबे या। चल ठीक है माँ, मैं सबो काम ल करे बर लगहूँ माँ। हाँ ज्योति, हाँ, माँ। ले बेटी, हमारी कथा समय होथे या। चल ठीक है माँ। हाँ। कहाँ भौजी? ए दे बाबू, हमन हमर मइके जात हन या छट्ठी खाए बर वा। मइके जात हो? त? या, अब्बड़ मया मइके के वो। कैसे नहीं रही बाबू, अब्बड़ दिन में जात हूँ। हाँ वो, त महू लेके जाना या। ए दे बाबू, हाँ। तोर बर ना, अभी त नवा होंडा लेनी, हाँ। ते में जात हन, तोर बर जगह नहीं। होंडा में जात हो? हाँ। त मोर बर पोंडा नहीं हे वो? नहीं हे। तोला कथों भौजी, हाँ। एक ठन गाड़ी में वहाँ चार चार झन बैठे रथे या, अउ ते मोर बर जगह नहीं हे कथस वो। बाबू, तोर भैया सामने बैठ के चलाही, हाँ। यहाँ बड़े जान बैग ला बीच में मड़ाहूँ, हाँ। फिर मैं बैठूँ, त तेका तेका बैठ जाबे। भौजी, हाँ। एक काम करो न त वो। कैसे? मोला चक्का म चिपका ले या। हाँ, ये अगर चक्का में चिपकबे बाबू, हाँ। चटनी कसन पिसा जाही। सार तो वैसन में नहीं जा रे बैरा। हाँ, मत जा बाबू। त ते जात हस ना? हाँ। वापसी में चौकी ले मोर बर खउवा लाबे। ऐ का खउवा? अउ याद से लाबे। ऐ बताबे तब तो ना। बाबा जी के ठुल्लू लाबे। बाबा जी के ठुल्लू वाला। तुंहर जैसे मन ह नहीं खाए बाबू। कोन खाथे या? ओला नान नान गुड्डू गुड्डी मन खाथे, जैसने मन हे, जैसने मन। नान नान मन खाथे? ता? टारो घर वैसन मोला मत लाबे त वो। हाँ। अब ओसन में छट्ठी खाए जात हो कथस नहीं? हाँ। एक पसर सोंठ गुर ले आबे। तोला कैसे हो गए बाबू? हाँ। तुंहर जैसे बाबू जाति मन नहीं खाए ओला या। कोन खाथे त? ओला दिलवारी वाले माई लोगन दीदी मन खाथे दाई। भाई, ते गाँव तोर देरानी हा, हाँ। कैसे मोला खवा दे रहा हो? ये दे बाबू, ते नहीं जानस या। हाँ। तोला सर्दी खांसी दारी से ना, त अदरक ला कूचा के तोला खवा। तभी रोगहा कैसे चु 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 लागथे कहाँ वो? हाँ। सुनत हस भौजी? हाँ वो। ते बिक्कट दिन में जावत हस। हाँ बाबू। अउ एक दारी तोर बहिनी मोला मोबाइल नंबर दे रिहिस वो। त कइसे हो गे? रोगहा कइसे धोखा से डिलीट हो गे। अइसे? अब ए दारी जात हस नी? हाँ। व्हाट्सएप नंबर लाबे। अइसे का? हाँ। ले का ही जाओ, बिल्कुल मांग के ना ले हुआ। हाँ, ले पाँव परना तो। ए ले बाबू, पाँव परत हों, जात हों बाबू। खुश रहा भौजी। देख बाबू। ले निकले, निकलो। बने देखबे खेत खार मन ला। हाँ। ज्योति के बाबू। ले ना, कतिक झन गोठियात रबे कथों मैं। बाबू के मारे काला कबे यार। चल, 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 चल। ए ज्योति के दाई, चल हो जा तैयार। ए ज्योति के दाई, का तैं हो गेस तैयार? हीरो होंडा म चढ़ के जाबो तोर मइके मोर ससुराल। हीरो होंडा म चढ़ के जाबो तोर मइके मोर ससुराल। हे ज्योति के दाई, हो जा तैयार, हो जा तैयार। बार बार बतात हों मैं, हाँ। बने धर के बइठ वो, बने धर के। फेंकात हस, तोर मारे मैं गलत गोड़ हाथ टूट जाही मोरो। अरे बैठइया नहीं, चलइया होश चाहिए। अरे बैठइया चाहिए यार। बैठइया ला चाहिए करत हस। हाँ। अरे तोला मैं बार बार बरजे हों का? काला रे? नवा नवा गाड़ी ले हस दाऊ। हाँ। ज्यादा 70-80 स्पीड में मत कूदा कर। अरे मैं 35 से 40 वाला हूँ मैं। वाह, एक दारी बाँच गे। हाँ। नवा नवा गाड़ी ले रहे। कइसे? एक दिन हमर वहाँ कुकरा रेत दे रहे। वो नवा नवा बात यार, तेला गोठियाथस ते हा। हाँ, त तहूँ ला देखना चाहिए। कइसे रे? वहाँ बड़े जन बोर्ड में लिखा हे। का लिखा हे? साफ साफ अक्षर में लिखा हे। का लिखा तेला बता। सावधान। हाँ। आगे गर्भ निरोधक। गोठियाबे तब उल्टा सीधा ही बात गोठियाबे ते हा। कइसे गा? तोर आँखी नइ दिखे रे? हाँ। अतिक बड़ बोर्ड में साफ साफ लिखा हे। हाँ। सावधान। हाँ। आगे गति अवरोधक हे। मोर चश्मा मासी बैठ गे साले। तोर आँखी हमेशा नइ दिखे रे अंधरा। अब एला कथों अड़ही ला। का हो गे? बड़ दुरिहा के चिल्लात हों, बतात हों ना। हाँ। सामने में बड़े जन ब्रेकर हे वो। बने करिहा पोटार के धरबे न धरबे, फेर मानबे तब। तोला सही लागे ज्योति के बाबू। हाँ। यहाँ दे बस्ती भीतरी में 80-90 की स्पीड में कुदात हे ते हा। हाँ, हाँ। अब कनिहा तुमन धरे कथों या। गाँव भर के दीदी बहिनी मन बैठे हवे। हाँ। कनिहा धर के बैठे तो देखे मन, हाँ। तोला लाज लागथे बा? हमला शरम लागथे। अउ आजकल ये सब दीदी बहिनी मन धर धर के बैठे ते हमला नइ लागत होही। धरे, धरे, अब कभू जिंदगी में अरे ददही ओकर से का फायदा, तेकर तोर जानकारी नहीं हे। का फायदा हे जो अरे अपन मियाँ बीबी कहूँ बाइक में जात हस, हाँ। पीछे से बाइक कहूँ कनिहा ल जम जम ले पोटार के बैठे हे, ओकर से पेट्रोल के खपत नहीं होय। हाँ। ये अगर ये बात ला पहिले बताते ज्योति के बाबू, हाँ, हाँ। मार जम जम ले कनिहा ल में, हाँ। भिड़ के कहा तो धर वो धर, फेर मानबे तब। अब इकर हिसाब से हमर छत्तीसगढ़ के पेट्रोल टंकी ल बंद कराय लगे। काबर? कइसे रे? जब गाड़ी में मियाँ बीबी जाबे, हाँ। अउ कनिहा ल पोटारबे त पेट्रोल के खपत नइ होय। ट्राई करके देख लेबे, ट्राई करके। हाँ, त तोर कर गाड़ी हे त गाड़ी के बारे में बतात हस। हाँ। अउ मोर कर साइकिल हे, मोर खटारा वाले, त साइकिल के बारे में बताहूँ। कइसे जी? एक दिन हमर घर बाई ला, हाँ। एक दिन महूँ साइकिल में साल्हे बाजार लेगत रहेंव गा। अच्छा। हाँ, त साइकिल में बैठ वो केहेंव। हाँ। अउ बैठिस, अउ कनिहा ल पोटार वो केहेंव। हाँ, हाँ। तहन कनिहा ल पोटारिस, तहन मोला पूछ दिस गा। हाँ। कस वो, जब गाड़ी में कनिहा ल पोटारबे त का होथे कथे? हाँ। साइकिल में गा। अच्छा, अच्छा। अरे पेट्रोल के खपत नइ होय केहेंव। हाँ। त मैं पोटारबा। मने अइसे धमकाए ओला? ओला धमकाएंव गा। हाँ। जब साइकिल में बैठिस अउ कनिहा ल पोटार वो केहेंव। हाँ। टार दाई, हम नइ पोटारन कथे। कस वो, जब साइकिल में कनिहा ल पोटारबे त का होथे कथे? अच्छा। हाथ रे अड़ही, साइकिल के चैन ह नइ उतरे। हीरो होंडा म चढ़ के जाबो तोर मइके मोर ससुराल।